देखो देखो सेई ओड़ी मेरी जंज आई, मेरी जंज भरोची नाल बरातियां दे। दोस्तो, इस सुहाग रूपा जेह्ड़ा अस गीत सुना करदे हे, खास करियै साढ़ी संस्कृति दा हिस्सा, एह् बी थुआढ़े कन्नै सांझा कीता। हून खास करी नमीं पीढ़ी कन्नै गल्ल कत्थ करने आं, जिदे मना दे बिच बड़े ख्याल औंदे कि मां-प्यो दे घर जन्म लैना ते फ्ही इक दिन आखर डुआरी मारी सौह्रे घर जाना। केह् नांऽ जी थुआढ़ा? शिवानी भरवाल। शिवानी जी, बचपन, मां दी गोद दा प्यार, दादी दादे दी गोदी दे बिच बेहियै शरारतां ते भैनें भ्राएं कन्नै खेढना। आखर ऐसी रीत ऐ कि इक दिन एह् घर छड्डी जाना। केह् मना च सोच औंदी ऐ भई जिस घर दे बिच में बचपन बिताए दा, उस घरा दा इक दिन डुआरी मारनी? बड़ा दुख लगदा ऐ जिसलै अस सोचने होन्ने कि असें इक दिन चली जाना दूए घर, ते फिर सोचने होन्ने पता निं उ'नें कि'यां ट्रीट करना साढ़े नाल, अच्छा व्यवहार करना जां बुरा करना, पता निं केह् होना। बस। शिक्षा दे कन्नै अस अपनी बेसिक शिक्षा जेह्ड़ी भुलदे जा करने आं। जि'यां में गल्ल करना ते इक दो औंदा। हां जी, कोई बिच बिच आंदा ऐ। ते फिर पढ़े लिखे दे कि'यां खुआना जे बिच बिच औंदा? किन्नी पढ़े दे ओ तुस? में एमएससी करा नी। एमएससी करा दे ते 59 किन्ने होंदे, मिगी इन्ना सनाओ। 59, 68। बहुत अच्छे। 59 दा पता लग्गी गेआ, हून 49 किन्ने होंदे न? 49, 59। शाबाश, बहुत अच्छे। 99 किन्ने होंदे? 99, 99। बहुत अच्छे। दोस्तो, एह् ऐ नमीं पीढ़ी। बेशक्क एमएससी दी डिग्री थोह्ड़े चिरै बाद ते नेईं लब्भी जाग, पर घर दे बिच जेह्ड़े बजुर्ग न, जेह्ड़े अनपढ़ न बेचारे, उं'दे कन्नै इक दो बोलना होग ते शायद एह् नेईं दस्सी सकदे। पर इ'नें अपनी शिक्षा दे कन्नै कन्नै साढ़ी बेसिक शिक्षा जेह्ड़ी ऐ, ओह् बी सिक्खनी बहुत जरूरी ऐ। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा।